देखी जा हमने के आयल बनी के कुलकुल्ला स्थान मेला में मेन मंदिर के सामने पूरा मंडली बड़ा बिहड़ी मेला लागल बा। शंकर जी के देखी बुझा तक एकदम साधु हो गए बनी यहाँ के। पूरा तो मेला के लगभग 10 दिन बाद हम निकाल बन के तो भीड़ पर्याप्त बा। देखिए भीड़ हई रहल मेन मंदिर माँ कुलकुला देवी मंदिर कुलकुला स्थान दिलीप नगर कुशीनगर। ध्यान से देखिए कि मेला के भीड़